गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः शृण्वन्नोतिभिस्सेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवते धीनामवित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ॐ भ्रातरग्निं भ्रातरिन्द्रगुं हवामहे राधरमित्रावरुणः भ्रातरश्विनः राधरजितं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोममुदरुद्रगुं हुवेम राधरजितमगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमतिधैर्यो विदर्थात् आर्द्रश्चिद्ध्यं मन्यमानस्तुरश्चित् राजा सिद्धिं भगं भक्षेभ्यः भगप्रणेधर्भगः सत्यराजः भगेमान्ध्यमुदपदन्नः भगप्रणोजने गोविरश्वैः भगप्ररमन्तस्यामः उतेदानीं भगवन्तस्यामः उदप्रबुद्धोदमध्येऽन्ना उतोदिधा भगवन् सूर्यश्च वयं देवानागुं शुभतौ श्यामः भग एव भगवागुमस्तु देवाः तेन भयं भगवन्तस्यामः त्वं त्वा भगः सर्वहित्यो हवीमि नो भगपुरहेताववेह सुमद्भरा योषसो नमन्था दधिघ्रावे वसुचये बदाय अर्वाचेर्नं वसुभिधं वहन्नः रसमिवाश्वाभाजिनः वहन्तर्अश्वावतेर्गौमतेर्नौषाशः वीरमतेर्सदमुच्चन्तु भद्राः घृतं दुहानागुं विश्वधप्रवीणाः यो ह्यम्बादस्वस्तिभिः सदा नः यो मा आग्नेर्भागिरगुं सन्तमता भागं शुकेर्षति अभागमग्नेतं कुरु मामग्नेर्भागिनं कुरु ॐ योपां पुष्पं वेधा पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते य एवं वेधा योपामायतनं वेधा आयतनवान् भवते अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवते योऽग्निरायतनं वेदा आयतनवान् भवते आपो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं वेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेदा आयतनवान् भवति आपो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं वेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति वायुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेधा आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेदा योपामायतनं वेधा आयतनवान् भवति असौ वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतपदायतनं वेधा आयतनवान् भवति आपो वा मुष्यतपदायतनम् आयतनवान् भवति एवं वेदा योपामायतनं वेधा आयतनवान् भवति चन्द्रमा वापामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमसायतनं वेधा आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमसायतनम् आयतनवान् भवति एवं वेधा योपामायतनं वेधा आयतनवान् भवति नक्षत्राणि वापामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेदा आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेदा योपामायतनं वेधा आयतनवान् भवति पर्जन्यो वापामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेदा आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम्
आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वापामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्य आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्य आयतनम् आयतनवान् भवति एवं वेद योऽप्सुनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठते राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानसो हरेण नागं निहितं गुहायां विभ्राजते तदयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगात् यदयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके दुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे दहरं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तं तत्रापि दहरं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तयद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायणि नमोऽस्तुते। विसर्गबिन्दुमात्राणि अथवादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि तमस्व सा ईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष सा ईश्वरः। हरिः ओं दत्तत्रि सा ईश्वरार्पणमस्तु। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओं। महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते मातङ्गवदना नमोस्तुते मातङ्गवदना नमोस्तुते महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते। आदिपूजित गणनाथ आदिपूजित गणनाथ आनन्ददायक गणनाथ आनन्ददायक गणनाथ प्रथमवन्दन प्रणवाकार प्रथमवन्दन प्रणवाकार विघ्नेश्वर विनायक विघ्नेश्वर विनायक विघ्नेश्वर विनायक विघ्नेश्वर विनायक। महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते मातङ्गवदन नमोस्तुते मातङ्गवदन नमोस्तुते महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते।
Shirdi Mahadeva, Deva, Shirdi Mahadeva. जय वैष्णवी देवी माँ, जय जय वैष्णवी देवी माँ, जय वैष्णवी देवी माँ, जय जय वैष्णवी देवी माँ, जय माँ जय माँ जय माँ साई माँ, जय जय वैष्णवी देवी माँ। भोलानाथ हरे जगदीश
गुरुवायूरपुर श्री हरि कृष्णा नारायण गोपाल गुरुवायूरपुर श्री हरि कृष्णा नारायण गोपाल माधव मुरलीधारी नारायण गोपाल नारायण गोपाल श्री हरि नारायण गोपाल नारायण गोपाल श्री हरि नारायण गोपाल नारायण गोपाल श्री हरि नारायण गोपाल गोवर्धन गिरिधारी मुरारी नारायण गोपाल माधव मुरलीधारी नारायण गोपाल मुरलीधारी नारायण गोपाल मुकुंद माधव मुरलीधारी नारायण गोपाल गुरुवायूरपुर श्री हरि कृष्णा नारायण गोपाल नारायण गोपाल श्री हरि नारायण गोपाल नारायण गोपाल श्री हरि नारायण गोपाल हे नारायण गोपाल श्री हरि नारायण गोपाल गोवर्धन गिरिधारी मुरारी नारायण गोपाल वृंद माधव मुरलीधारी नारायण गोपाल वृंद माधव मुरलीधारी नारायण गोपाल गुरुवायूरपुर श्री हरि कृष्णा नारायण गोपाल शांति
आता साई. ओम नमः शिवाय नमो नारायण. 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 शिवाय नमो नारायण. ओम नमः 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 शिवाय नमो नारायण. नमो नारायण. नमः शिवाय नमो नारायण. ओम नमः शिवाय नमो नारायण. ओम नमः शिवाय नमो नारायण. ओम नमः शिवाय नमो नारायण. शिवाय नमो नारायण. शांति शांति समस्तलोका सुखिनो भवन्तु. समस्तलोका सुखिनो भवन्तु. समस्तलोका सुखिनो भवन्तु. ॐ शान्ति शान्ति शान्ति. जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की.